बड़का खबर जशपुर ले। जशपुर के बगीचा इलाका के विवादित एसडीएम ज्योति बबली कुजूर के तबादला कर दिए गए हे। बता दिन, पाछू दिन पटवारी और राजस्व अधिकारी मन एसडीएम के खिलाफ मोर्चा खोल दे रहिस हे, अवैध उगाही और मानसिक प्रताड़ना के आरोप लगा रहिस हे। अभी के बड़का खबर जशपुर ले। जशपुर के बगीचा एसडीएम ला हटा दिए गए हे, ओकर जगह आकांक्षा त्रिपाठी ला पदस्थ करे गए हे। बता दिन कि ज्योति बबली कुजूर के खिलाफ पटवारी और राजस्व अधिकारी मन मोर्चा खोल दे रहिस हे, अवैध उगाही, मानसिक प्रताड़ना के आरोप लगाए रहिस हे, जेकर बाद कलेक्टर ह कार्रवाई करत हुए ज्योति कुजूर ला जशपुर भेज दिए हे। बता दिन कि पटवारी और राजस्व अधिकारी मन आरोप लगाए रहिस हे कि मुर्गा मटन कबूतर के डिमांड करथे बगीचा के एसडीएम ज्योति कुजूर, जेन ला लेके सोशल मीडिया में भी काफ़ी वायरल हो रहिस हे। बता दिन कि एसडीएम ज्योति बबली कुजूर ला जशपुर भेज दिए गए हे। बगीचा एसडीएम ले हटा के आकांक्षा त्रिपाठी ला बगीचा एसडीएम के कार्यभार सौंपे गए हे। बता दिन कि राजस्व अधिकारी मन एसडीएम ऊपर गंभीर आरोप लगाए हे, प्रताड़ना के आरोप लगाए रहिस हे, अवैध उगाही के आरोप लगाए रहिस हे। वो कहना रहिस हे कि मुर्गा, कबूतर और मटन के डिमांड करथे एसडीएम कुजूर हा। तो बगीचा ले हटा के जशपुर के एसडीएम बनाए गए हे ज्योति बबली कुजूर ला, ओकर जगह आकांक्षा त्रिपाठी ला बगीचा के एसडीएम के पदभार दे गए हे। अभी के बड़का खबर जशपुर ले।